अथ बगुलामुखी ध्यानम् स्तवनम् जपम्। मध्ये सुधाब्धिमणिमण्डपरत्नवेद्याम् सिंहासनोपरि गताम् परिपीतवर्णाम् पीताम्बराभरणमाल्यविभूषिताङ्गी देवीं नमामि धृतमुद्गरवैरिजिह्वाम्। जिह्वाग्रमादाय करेण देवीम् वामेन शत्रुन् परिपीडयन्ती गदाभिघातेन च दक्षिणेन पीताम्बराढ्यां द्विभुजां नमामि। त्रिशूलधारिणीमम्बाम् सर्वसौभाग्यदायिनम् सर्वशृङ्गारवेषाढ्याम् देवीं ध्यात्वा प्रपूजये। पीतवस्त्रां त्रिनेत्रां च द्विभुजां हाटकोज्ज्वलां शिलापर्वतहस्तां च स्मरेत्तां बगलामुखी। रिपुजिह्वाग्रहां देवी पीतपुष्पविभूषितां वैरीनिर्दलनार्थाय स्मरेत्तां बगलामुखी। गम्भीरां च मदोन्मत्तां स्वर्णकान्ति समप्रभां चतुर्भुजां त्रिनेत्रां च कमलासन संस्थितां मुद्गरं दक्षिणे पाशं वामे जिह्वां च वज्रकं पीताम्बरधरां सान्द्र दृढपीन पयोधराम्। हेमकुण्डलभूषां च पीतचन्द्रार्धशेखरां पीतभूषणपीताङ्गी स्वर्णसिंहासने स्थिताम्। एवं ध्यात्वा जपेत् स्तोत्रम् एकाग्रकृतमानसः सर्वसिद्धिमवाप्नोति मन्त्रध्यानं पुरःसरम्। ॐ ह्लीं बगलामुखि सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलय बुद्धिं विनाशय। ह्लीं ॐ स्वाहा। ॐ ह्लीं बगलामुखि सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलय बुद्धिं विनाशय। ह्लीं ॐ स्वाहा। ॐ ह्लीं बगलामुखि सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलय बुद्धिं विनाशय। ह्लीं ॐ स्वाहा।